तोहरे दुआ के कितना भइल बाटे ज्ञान के प्रकाश सजालाई मैया सुधा के बैठल बा पुजारी माई हो अब न हरी द्वारी माई हो अब न हरी फसल बाटे मुश्किल में लजिया बचल माई भरल महफिल में माई राइटर परम जी फसल मुश्किल में लजिया बचल माई भरल महफिल में नीरज के दसुरवा सजाई नीरज के दसुरवा सजाई माई हो अब न हरी द्वारी माई हो अब न हरी द्वारी मनसावा